अरे माँ, थांके जवाई सा को फोन आयो, मैं आज शाम का ही निकलूं पाछी सासरे। जको थांके जो भी बेस वेस, ड्रेस व्रेस घालनी है ना, वे सब घाल दीजो, पैक कर दीजो अबार ही, ठीक है ना? मैं थोड़ी ब्यूटी पार्लर कानी जा रहा हूँ 1 मिनट जित्ते, पाछी आऊं जित्ते कर दीजो। और मिठाई विठाई भी सगळी पैक कर दीजो। ब्याव होया ने 10 दिन होया है और महारानी आराम हूँ कमरा में बैठर मोबाइल चला री है और इन्हें तो मैं बताऊं। अरे भाभी सा। हाँ ननद बाई सा, कुछ काम कर रिया हो की? हाँ, वो थोड़ा सा कुछ जरूरी काम कर रही हूँ, बताओ। मैं या कह री कि मैं आज ही ससुराल जा री हूँ पाछी, शाम का जाऊँ पाछी, तो म्हारी एक साड़ी पड़ी है बाथरूम के मायने, बिने धोर सावळ प्रेस कर दीजो। वो काई है कि मैं कर तो देती, लेकिन मैं जा री हूँ ब्यूटी पार्लर, शाम का निकलनो है, अब तो मने ब्यूटी पार्लर जानो ही पड़ी, तो मैं ब्यूटी पार्लर जार वापस आ री हूँ, जित्ते थे बा साड़ी धोर प्रेस कर दीजो, ठीक है? अरे ननद बाई सा, अबार तो मैं ऑफिस को जरूरी काम कर री हूँ। बियां थे काई ऑफिस को काम कर रिया हो? हाँ, अब काई है कि शादी के वास्ते जितनी छुट्टियां ली ना 20 दिन की, बे सब खत्म होगी। कालू पाछो ऑफिस ज्वाइन करनो है, तो बी वास्ते थोड़ो सो कुछ मेल वगैरह कर री हूँ। कालू पाछी नौकरी ज्वाइन करनी है, बीके बाद में मैं कर दूँ थाके। माँ। हाँ? माँ, थे अठे बैठा बैठा कपड़ा समेटता रहो और बठे थाकी बहू काई गुल खिला री है, की ठा ई है थाने? काई हुयो? काई काई हुयो माँ, थाकी बीनणी कालू पाछी नौकरी करबा ने जा री है ऑफिस। हैं? हाँ, थाकी बीनणी तो कालू पाछी नौकरी करबा ने जाई और थे अठे बैठा बैठा घर का कामां के मायने रगड़ीजता रीजो। थे सोचा ने कि बहू आई, पूरो घर संभाल लेई, घर का काम संभाल लेई, बे की कोनी बाळा थाका सपना पूरा। थाकी बीनणी तो नौकरी करी। मैं तो पहली कियो थाने ई वास्ते ही कि नौकरी करबा वाली बीनणी मत ल्याओ, पर थे तो म्हारी सुणी कोनी। मैं ई वास्ते ही रिश्ता के खिलाफ ही। बी टेम का तो थे र पापा और भाई र कोई म्हारी सुणी कोनी। पर अब माँ, आ भाभी तो आता आता ही रंग दिखा दिया। हाल तो 20 दिन हुया है ब्याव ने, और देखो महारानी आराम कमरा में बैठी बैठी फोन चला री है। मैं कियो जण के ऑफिस को काम करूं, हैं? अब आ तो यहाँ ऑफिस का काम करी और थे ही घर की नौकरानी बण रह जाओ। आ तो तू सही केवे। पर देखो माँ, मैं थांकी बेटी हूँ, मैं थांको भलो सोचूं, ई वास्ते मैं केऊँ थाने, थाने ई घर के मायने थांको राज कायम राखणो है, कियां भी कर थे ई के ऊपर थांको दबदबो बणा राखो। समझ गा ने? अगर थे चाहो ना कि घर में थांको राजपाट कायम रेवे, तो इने डरा धमका राखो बीनणी, जणे या कस में रेवेली आ। और काले ऑफिस जाई, ऑफिस जाई जण तो सुबह जाई, शाम का आई पाछी, पूरो दिन घर को काम थाने ही करनो पड़ी माँ। और थाने तो ध्यान ही है, ए पढ़ी लिखी जकी नौकरी करवा वाली वे ने, ए पूरा घर के मायने आपको राज कायम कर लिया करे, थाने तो नौकरानी बणा दे या। तो अब माँ काई करूँ जणे? अब देखो, आ जियां ही काल नौकरी वास्ते जावे ने, बियां ही साफ कह दीजो, म्हांका घर की बहुआं तो नौकरी कोनी करे, समझ गा ने? क्योंकि अगर थे नौकरी करवा की छूट दे दी ना माँ, तो पछे हाथूं निकल जावेली। साफ मना कर दीजो, कोई नौकरी कोनी करनी है। और सारा दिन ताना देता रहीजो, ओ चीज चोखी कोनी ल्याई, ब्याव चोखो कोनी करियो, थारो बाप इयां कोनी, थारी माँ तने इयां कोनी सिखायो, ए सब बातां कहता रहीजो, जण दब्योड़ी रेवेली आ। अब काई है कि मैं ए कामां के मायने थांको साथ तो दे देती, पर मैं तो अब सासरे जाऊं, मने तो आज जाणो ही पड़ी। एक महीनो होगो मने आया ने बचे हैं, तो मैं तो आज निकलूं, अब वो काम थाने ही करनो है। हाँ, सही है। बाकी फोन पर मैं थाने सगळो समझाती रहूं, बताती रहूं, बीकी थे चिंता मत करो, पर नौकरी को तो साफ मना कर दीजो। नौकरी? कुण की नौकरी की बात हो री है? मने काई ठा, मने तो ध्यान कोनी, पर माँ केवे कि म्हांके खानदान की बीनणियां नौकरी करबा ने बारे कोनी जावे। हैं? और जद खानदान की कोई बीनणियां बारे गी कोनी नौकरी करबा ने, जण थे कियां जाओ पछे? तो माँ तो मना कर री है, है ना माँ? हाँ, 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 हाँ। पर शादी हूँ पहली तो मम्मी जी कियो कि एने नौकरी हूँ कोई एतराज कोनी, मने नौकरी छोड़वा की जरूरत कोनी पड़े। पहली की बातां छोड़ो भाभी सा, पहली तो मैं ही घणा ही सपना देख्या कि म्हांके भाई के भर भर डायजो आई, थाली में इत्ता पैसा आई, घणो ही सोना चांदी आई, घणो ही कुछ आई, पर आयो तो कोनी ने। हैं? पहली तो मैं ही घणो ही सोच्यो कि म्हांके भाभी आण की आई, म्हांकी माँ ने बैठी बैठी रोटियां जिमाई, बीकी सेवा करी, घर को काम करी, म्हांको आदर करी, म्हांको सम्मान करी, पर आई तो कोनी ने। ई वास्ते पहली की बातां तो छोड़ो, अबार की बात करो। अब थे नौकरी करबा ने जावो जण घर का काम कुण करी? अब बूढ़ी सारी है म्हारी माँ तो, यूं कोई घर का काम हुवे अठे? हैं? थे तो नौकरी करो और आ नौकरानी बणी कोनी? देखियो माँ, चार बातां सुणाई जण किसीक भागी, हैं? मने तो सब ध्यान है माँ, ए नौकरियाणा का रंग ढंग, ए क्यान की हुवे जकी, पाणी को लोटो भर री कोन देवेली है थाने, पर थे तो साफ मना कर दीजो। कीजो म्हारे घर में तो नौकरी करबाली होणी नहीं, मने तो नौकरी कराणी नहीं, चाहे कितो ही कलेश करनो पड़े, ज्यादा हुवे ना तो मने फोन कर दीजो, 5-10 दिन पछे मैं आ जाऊं थांको साथ देबा ने पाछी, पर घर के मायने ना अन्न जल सब त्याग दीजो, कह दीजो नौकरी नहीं करेली आ, समझ गा ने? बेटा केवे तो तू सही है। अब देखो माँ, आज तो मने जाणो ही पड़ी। अबार तो मैं ब्यूटी पार्लर जार आ रही हूँ पाछी। शाम का थांके जवाई सा आ जाई, मने निकलनो ही पड़ी। म्हारे मिठाइयाँ कपड़ा सब थे पैक कर दियो फटाफट, है, जित्ते मैं ब्यूटी पार्लर जा रहा हूँ। बाकी को सगळो ज्ञान मैं फोन पर दे दूँ थाने, ठीक है ना? आऊँ मैं पाछी। हाँ, हाँ, तू जाया पार्लर। ए, थारा ही समेटूं हूँ, थारे पे करूँ हूँ सगळा, पैकिंग करूँ मैं, तू जाया पार्लर, जाया जल्दी जा। 10 दिन बाद। हरे कृष्णा, हरे कृष्णा। माँ, ओ माँ, कुण है? अरे माँ, ओ माँ। अरे बेटा तू? माँ, तू अबार 10 दिन पहली तो गई, पाछी इतनी बेगी आयगी? मन्ने अठे थाके वास्ते आणो पड़्यो माँ, थाके वास्ते। मैं तो एकदम ठीक हूँ, म्हारे काई हुओ, म्हारे वास्ते कियां आई? वो तो मने सब ध्यान है माँ, थे कित्ता ठीक हो जका। रुको थे, भाभी ने बुलाओ थे। भाभी, ओ भाभी। अरे काई होगो, इयां कियां हाका करे? मैं थाने इत्तो केर गई कि थाकी बीनणी ने दबा राखजो, बिने माथा पर मत चढ़वा दीजो, लेकिन फेर भी थे बिने माथा पर चढ़ा ली है। थाकी बहू नौकरी कर री है। मैं तो बी दिन अठूं गई जण मैं सोच्यो कि माँ नौकरी कोन करबा देवेली, पर मने इत्ता दिन ठा ई कोन पड़्यो। मने तो आज ध्यान पड़्यो कि भाभी नौकरी कर री है। ध्यान पड़ता ही मैं तो हाथों हाथ रवाना होर आयगी। क्योंकि मने ध्यान है, थे बीके साथ बिल्कुल खोड़ी लाई करी कोनी हुली, बा कियो हुलो ने जिया जिया मान लियो हुलो। ई वास्ते बीकी मनमानी चाल री है इत्ती। हैं? बा तो महारानी नौकरी करबा ने जावे और थे अठे घर का काम करो। वाह माँ वाह, थाने इत्तो समझायो मैं, फेर ही थाने समझ में कोनी आयो। और ए 10 दिना के मायने थे मने एक दिन ही या कोन बतायो कि भाभी नौकरी करबा ने जा री है, थे म्हारूं भी लुकार राख्यो। देखो माँ, बीनणिया के ऊपर जद तक ताना नी मारो, बेंके साथे खोड़ी लाया नी करो ने, जित्ते बे सीधी सीधी कोनी रेवे, बे आपकी मनमर्जी करी करी। आज तो मैं भाभी ने हजार बार सुणार भी जाऊं और थाने भी सुनानी पड़ी। बुलाओ बेने, कठे है भाभी? अरे म्हारी बात तो सुण। मने अब थाकी कोई बात कोन सुणनी, आज तो मैं भाभी ने सबक सिखार ही रहूं। अरे रुक जा तू, म्हारी बात सुण पहली। अरे नणद बाई सा थे? हाँ मैं। बीनणी, थाकी नणद यां मिलवा वास्ते आई है। हैं, देखो दूर हूँ आई है, थाक गी हुली, थोड़ी चाय बना दो यां करो। अबार लेर आऊं। अरे माँ, थे पाछी भेज दी इने, मने कोनी पीणी कोई चाय वाय, मैं तो इने चार बात सुणाबा ने आई हूँ अठे। और मने ये एक बात समझ में कोन आ री कि थे थाकी बहू के सागे इत्ता प्रेम हूँ बात कियां कर रिया हो? अरे दबार राखो इने, डरार राखो इने। म्हारी बात सुण बेटा, तू है ना बस 1 घंटो है ना चुपचाप बैठ जा, बस 1 घंटो। बीके बाद के मायने तने सब समझ में आ जाई, नी आए तो मैं तने समझा दूं। तू बस 1 घंटो चुपचाप बैठ जा, काई मत बोल, म्हारी मान ले इत्ती, बस थोड़ी देर चुप है। थोड़ो घणो तो थाको सासूपणो दिखाओ थे, हैं? थोड़ी देर, थोड़ी देर। लो मम्मी जी, ओ थाको दूध और टोस्ट, और नणद बाई सा, थाकी चाय और टोस्ट। हाँ बीनणी, ल्याओ, ल्याओ, रखो। पर मम्मी जी, बीहूं पहली थाने भूखा पेट की दवाई लेणी है और बीके बाद के मायने दूध और टोस्ट खाणो है, तो फटाफट आ दवाई ले लो। लो पकड़ो। ओ पाणी। मम्मी जी, सब्जी मैं बणार रख दी हूँ, आटो लगा दियो हूँ, थाके बेटा को टिफिन भी डाल दियो हूँ, पापा जी को टिफिन भी डाल दियो हूँ और म्हारो टिफिन भी मैं लेर जा री हूँ। कुछ रोटी मैं टिफिन के मायने बणार रख दी हूँ, आप लोगां ने भूख लागे तो खा लीजो और आटो लगायोड़ो फ्रिज के मायने रख्यो है, अगर कम पड़े तो थोड़ी सी रोटी थे और बना लीजो। काम वाली आवेली, बीकनूं झाड़ू पोछा और बर्तन एकदम सही तरीका हूँ थे करवा दीजो, ठीक है? मशीन भी मैं लगा दी और कपड़ा धुल गया है। बिन कह दीजो काम वाली ने बा मत्ते निकाल सुखा दे, थाने सुखावा की जरूरत कोनी है। और बिन कह दीजो सूख्योड़ा है जका ने मायने रख दे, मैं शाम का आर पाछा समेट दूं। पर थे दोपहर को खाणो टाइम पर खा लीजो और दोपहर की दवाई भी भूलजो मत, टाइम पर ले लीजो। अरे मैं थाने कित्ती बार कह दियो कि थे नौकरी पर जाओ, आराम हूँ टेंशन फ्री हो जाया करो। मैं मत्ते ही संभाल लेऊँ लारे, थाने कित्ती चिंता है, ओ करा दीजो, बो करा, मैं मत्ते ही करा लेऊँ, थाने कोई चिंता करबा की जरूरत कोनी। थे जाओ थांकी नौकरी पर। और ननद बाई सा, थे भी खाणो खार ही जाजो, बनायोड़ो है। वो काई है कि आज ऑफिस में मीटिंग है, नी तो मैं थोड़ी देर रुक जाती, लेकिन मने जल्दी निकलनो पड़ी। थे खाणो खाया बिन मत जाजो, खाणो खार ही जाजो, ठीक है? और मम्मी जी, ए पकड़ो 2000 रुपया। अरे पर बीनणी, मन पैसा की जरूरत कोनी है अबार। थे काले मन जका 2000 रुपया दिया ने, बे ही हाल तक है जिया ही पड़िया है। मारे कट चाहिए, सगळो सामान तो थे, बेटो, थांका सुसरा सब लियाओ, और मन इतना पैसा की कट जरूरत है? अरे मम्मी जी, ननद बाई सा आयोड़ा है मिठाई वास्ते, काई ठा मैं पाछी आऊं शाम तक जित्ते रुके नहीं रुके, तो थांकन होना चाहिए ना मिठाई वास्ते, ड्रेस वास्ते। लो, वा ले आओ। ठीक है मम्मी जी, मैं चालू। ननद बाई सा, अगर थे शाम तक रुको ने तो मने फोन कर दीजो। मारे ऑफिस के कने एक समोसा वालो है, बहुत अच्छा समोसा निकाले। मैं शाम का आता आप सबके वास्ते समोसा लेर आऊं, साथ में बैठ और चाय समोसा खावां, ठीक है? तो मने फोन कर। ठीक है, मैं चालू, थोड़ो सो लेट हो री है। बाय, ध्यान राखजो, ठीक है? हाँ, सावल जाजो। हाँ, ध्यान राखजो रस्ता के मायने। अब बता बेटा, ई बहू ने मैं कियां डराऊं, कियां धमकाऊं, कियां दबाऊं? तू खुद थारी आंख्यां हूँ देख लियो ने, कि आ भले ही नौकरी कर री है, लेकिन कियां मारो ध्यान राख री है, पूरा घर को ध्यान राख री है, सबके साथे इत्तो चोखो व्यवहार कर री है, फेर मैं इके साथे खोड़ी लाया कियां करूं, इयां बता। पर माँ, थे काई कोई चौकीदार हो, जको पूरा दिन अठे बैठा बैठा इका घर की रखवाली करो, हैं? और बा काई कह गी कि मैं आटो लगा रख दियो, आधी रोटी बना दी हूँ, आधी रोटी बनानी है, तो थे लारे रोटियां बनाओ अठे, हैं? काम वाली आवे तो काम तो करवानो पड़े ना, ऊबो रेर, हैं? थाने तो घर की रुखाली पर राख दिया माँ। तो बेटा को ब्याह हुया पहली काई मैं पूरा दिन घर में अकेली कोनी रहती? तू थारे सासरे जा परेती, बेटो आपकी नौकरी पर जा परेतो, थारा पापा आपकी दुकान पर जा परेता, तो मैं घर में तो अकेली रहती। तो बी टाइम तो थे कोई कोनी कहता कि माँ सारो दिन अठे काई चौकीदारी करो। पूरा घर को खाणो ही बनाती, झाड़ू पोछा ही करती, सगळा ही काम करती ही। जन तो थे कोई कोनी कहता कि तू काई नौकरानी है की, हैं? अब आज जब बहू आयगी और बीको मैं थोड़ो घणो सहारो देऊं, जन मैं नौकरानी होगी। हैं? काई जोर आवे मने? जद मैं बेटा के ब्याह हूँ पहली पूरा घर को काम कर सकूं हूँ, तो बेटा का ब्याह हुया पछे अगर थोड़ो घणो घर संभालूं ने तो कोई बेजा बात कोनी है। और बहू है ना आजकल की पढ़ी लिखी लड़की है, जद आ इतनी पढ़ाई करी है, लिखाई करी है, मैं इने घर के मायने रोड़ रोड़ क्यों इकी जिंदगी खराब करूं, क्यों इको कैरियर खराब करूं? क्योंकि अगर सासरा वाला ही आपकी बहू को सपोर्ट नी करां तो दूजा कुण करी पछे? और जका के मायने मैं तो सासू हूँ, मारा सपोर्ट की तो सबू ज्यादा जरूरत है मारी बहू ने, हैं? बीकी तरक्की तो माकी तरक्की है। चोखो, थाके जच्चे जियां करो, हैं? मैं तो भाई थाको साथ देबा ने आई कि भाई मारी माँ को साथ देऊं, पर थे तो खुद ही बहू को साथ देवो, जना अठे माको काई काम है? जाऊं मैं तो मारे घर पाछी। हाँ भाई बेटा रे, देख, तू अठे आवे ने तो थारे वास्ते घर खुलो है, थारी भाभी राजी है, मैं ही राजी हूँ, थारा पापा ही राजी, थारा भाई राजी, म्हे सब राजी हाँ। लेकिन तब तक ही जब तक तू अठे आवे और राजी राजी रेर जावे। लेकिन तू यान की बातां कर कर घर तोड़ावा की कोशिश करे ने तो 6 महीना में एक करी आया कर भलाई। और ले, ए थारी भाभी देर गी 2000 रुपया, थारे वास्ते ही दिया है बा, नी तो मने तो काले ही दिया खर्ची का। ए पकड़ 2000 रुपया, टाबरां के मिठाई विठाई ले लीजे और थारे कोई ड्रेस चाहिए तो ड्रेस ही ले लीजे, ले।